तकिया से सट के रहलू हीरोइन रानी तू तो टिकटॉक के रोता काहे रानी तकिया से सट के रहलू हीरोइन रानी तू तो टिकटॉक के। अब 12 मिलियन के फैमिली वाली है जी समाप्त हो जाएगी। हो सके तो हमरा के इंस्टाग्राम पर फॉलो कर लिया लो। हमरा आईडी के नाम कृष्णा जगह घुसिया रहलू हीरोइन रानी तू तो टिकटॉक के रोता काहे रानी तकिया से सट के लाइक इनके तो मिलल बा टिकटॉक इनके से हिलल बा लाइक इनके तो मिलल बा टिकटॉक इनके से हिलल बा हाथ के मोबाइल चले गइल पटक के रहलू हीरोइन रानी तू तो टिकटॉक के रोता काहे रानी तकिया से सट के रहलू हीरोइन रानी तू तो टिकटॉक के रोता काहे रानी तकिया से सट के। कहीं गइला के जरूरत नहीं है करे जा आज रोपो सोपा कृष्णा जय के नाम से आईडी बा। रहलू तू हमके अनारी खूबे मने मने देलू हमके गारी कहत रहलू तू हमके अनारी खूबे मने मने देलू हमके गारी कृष्णा जय से तू रहत रहलू हट के रहलू हीरोइन रानी तू तो टिकटॉक